अरे भीड़ पंडाल में हतना बा, खात पर शादी कतना बा, देवरा भइल चटना बा, देवरा भइल चटना बा। भाई कैसा लग रहा है वीडियो? अच्छा लग रहा है तो लाइक कीजिएगा, चैनल को भी सब्सक्राइब कीजिएगा और अंतरा भी सुन लीजिए कैसा है, अंतरा भी सुना देते हैं। हाँ, नौमी नवरात बा तनी ना डेरात बा, पूजा में हो जाता शामिल, घूमत मेला भइल बझरेला, पेन्हत कपड़ा दामिल। ए भाई तनी और सुना। अरे नौमी नवरात बा तनी ना डेरात बा, पूजा में हो जाता शामिल, घूमत मेला भइल बझरेला, पेन्हत कपड़ा दामिल। अरे मूर्ति देखे अरे मूर्ति देखे आइल पटना बा, भचर भचर बोले मुँह फटना बा, देवरा भइल चटना बा, देवरा भइल चटना बा। भाई वीडियो को लाइक करना ना भूलिएगा और चैनल को भी सब्सक्राइब करना ना भूलिएगा। बहुत दिनों के बाद मैं ये वीडियो डाल रहा हूँ अपने चैनल पे, तो भाई बस जिस तरह से सभी को सपोर्ट करते हैं उसी तरह से हमें भी सपोर्ट करिए। हमसे जो भी गलती सलती हो अपना छोट भाई को माफ़ कीजिएगा। थैंक यू, मिलते हैं अगला वीडियो में।